नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हवे आज के मोर नया ब्लॉग वीडियो में। कइसे हो सब झन? आशा करत हूँ सब मस्त हो, स्वस्थ हो, अउ हमन भी एकदम बढ़िया संगवारी हो। और अभी मैं हा काम वाम कर रहे हूँ, मतलब बाबू ल नहाए खवाए बचे हवे, त अभी मैं हा बाबू ला नहाए खवाहूँ अउ माँ ह का करत हे तेला दिखात हूँ। अउ है ना, तो संगवारी मन बने रहो मोर ब्लॉग वीडियो में। ठीक है, ये जगह दे बाबू सो हे। अब हमर भांचा मन ह काय खेलत हे भांचा? एमन ह लूडो खेलत हे। अउ टाइम देख लो, वहाँ दे 10:30 हो गे हवे, ज़्यादा भी हो गे। नहाए ल कहत हूँ तो एमन नहात नहीं हे। अउ बाबू यहाँ दे एकदम खाना खाए बर हे करत ना बाबू, दे बाबू। संगवारी, हमर घर माँ ह करत हवे साफ सफाई, अउ काबर करत हे तेला आप मन ला बताहूँ संगवारी हो, है ना। त कंटिन्यू बने रहो ब्लॉग में। वीडियो अच्छा लगही त लाइक, सब्सक्राइब, शेयर कर देहू। वीडियो में नया हो त बिल्कुल सब्सक्राइब कर दो संगवारी हो, बेल आइकन ला जरूर टच कर दो। अउ संगवारी हो, एकरा ला अभी माँ ह करिस हवे पूरा साफ सफाई, काबर कि ना ऐसे पूरा एते खेत खार के जो का हवे ना, ओमन पूरा रखाए रहिस, बियर बोरी, रस्सी वगैरह एदे मन से पूरा। बाबू के साइकिल ह ना टूट गे, त एकरा ला संगवारी पूरा साफ करिस हे। अउ काबर साफ सफाई करत हे तेला बताहूँ अभी, है ना। अउ यहाँ ये हरे, इहाँ ला भी साफ सफाई करिस हे। अउ एदे देखो पूरा रखाए चोरो बोरो। आओ, बने रहो संगवारी हो कंटिन्यू ब्लॉग में। अउ एकरा ना संगवारी हो, अभी गर्मी फसल के धान मतलब थरहा दिही त धान ला जरई आए बर करके ऐसे ना पूरा देखना दे, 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 दे लो दिन धोइस हे माँ ह रहेला, ओही में एकदम का बोलथे बिछा दे हे। एकरा आदि बापू लाए रहिस हवे बोइर, जो कि बहुत कड़हा हे, एको कन मीठा नहीं हमर खेत के हरे। न भांचा, एको कन मीठा नहीं ना, खा के देखे हो? नहीं खाहन कहत हे मन ह। मड़ई होही त झारत बारत हन, सब झन आहू। झारत झारत मिलता हे। तो संगवारी हो, ए तरफ भी देख सकथो, मस्त पूरा माँ ह झारत बहारत हे। एती पूरा होगे संगवारी हो, होगे ना माँ, ए डाहन के? एती पूरा एकदम जाला रहिस ना, दिवाली के होए रहिस ना साफ सफाई, त अभी हमन ह अउ झारत बहारत हन। अउ कुछ होने वाला हे, ओकर सेती हमन झारत बहारत हन। अउ का होही माँ हमर गाँव म? 28 दिसंबर के होही संगवारी हो जयंती, त हमन सगा वगा आथे ऐसे ही ना, पूरा एती साफ सफाई करत हन। अउ ए तरफ देखो, एकदम धूल धक्कड़ हो जाथे पूरा हमर घर ह, बहुत ज़्यादा धूल धक्कड़ हो जाथे। देखो, इतना सारा कचरा निकले हे। और ए तरफ भी, मैं भी ना किचन ला साफ सफाई करहूँ, एदे पूरा देखो, तो झारत बहारत हे। अउ मैं ना ए जगह पूरा कपड़ा मन ला डुबा हूँ, तेला धोवत रही हवो। बने रहो संगवारी हो वीडियो में। तो संगवारी हो, हमन ला लग रही साफ सफाई करत करत ही। देखो, एदे पूरा ए करके पूरा बर्तन, मतलब सामान मन ला निकाले हवन। और इहाँ के ना पूरा देखो संगवारी हो, एकदम पूरा दिवाली के जो साफ होए रहिसे, एकदम धूल धक्कड़ हवे पूरा एदे। त ओकर वजह से यहाँ ला भी ना पूरा हटा हूँ। देखो संगवारी हो, एदे पूरा बर्तन भाड़ा, ए जगह के सब सामान मन ला ना हटा हवन। अउ मैं भी चाय बना हवो। और ना ए जगह भी माँ ह साफ सफाई भी करत हवे। देखो यहाँ इतना रद खद पूरा हवे संगवारी हो। ते काय करत हस रे? ए अपन खिलौना ल खोजत हे। अरे एती माँ के चलतेच हे काम बुता ह। अउ ना ए तरफ ना पूरा बर्तन भाड़ा ल ए तरफ कर निकाले हंव संगवारी हो। आज मैं एकर खाना बनाहूँ। अउ एक जगह एदे मस्त पूरा। देखो संगवारी हो, झाड़ू मतलब झाड़ी बहरी हो गई है अउ पोछा पानी हो गए, होवत हो गया। अउ एक तरफ देखो मैं पूरा मतलब अभी दिखात हे, देखो यहाँ देखो सब ला मैं ना साफ सुथरा मतलब पोछा था मतलब सब ये मतलब ना जमाना है पूरा। अउ ना 4 बज गए हे संगवारी हो अभी, अउ हमन अभी नहा धोए हन। माँ ह नहात हे, मैं ह अभी नहाए हूँ, अउ हमन भी अभी नहाबो धोबो नहाए के बाद। काबर कि हमर गाँव में होने वाला है निंदई, त सबो लोग आही, ऐसे करके ना हमन पूरा साफ सफाई करत हन। अउ हमर घर कुछ स्पेशल होने वाला है आगे, आप मन ला पूरा मोर ब्लॉग वीडियो में देखे बर मिलही संगवारी हो, का होने वाला है तेला। कंटिन्यू बने रहो मोर ब्लॉग में। बंद कर। सुन, बंद कर, ओकर बाद स्पीड में कर, बंद कर। लहसुन चटनी के साथ चटपटा स्वाद। ज़्यादा तीखा है दादा, नानी नाराज दिखा देती। ज़्यादा तीखा भी। बहुत ज़्यादा धूप हो गई है ना, और कोई चीज़ साफ सफाई और करे लगे, सभी के साथ।